छत्तीसगढ़ म होए नागरिक आपूर्ति निगम नान अउ चिटफंड घोटाला ऊपर जारी हे विवाद। पीएम मोदी के हिमाचल प्रदेश चुनाव ल लेके दिए बयान ऊपर सीएम बघेल बयान के डालिस गुगली। सीएम कहिस, चिटफंड अउ नान घोटाला के ईडी ले करावय जांच, मैं सहयोग बर हंव तियार। छत्तीसगढ़ म भाजपा के महतारी हुंकार रैली ऊपर कांग्रेस कसिस तंज। कांग्रेस कमेटी के जिलाध्यक्ष विजय केसरवानी कहिस, पहिली यूपी, बिहार, गोवा अउ गुजरात देखय, फेर आवय छत्तीसगढ़। रेलबंदी के विरोध म केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी ल कांग्रेसी देखाही काला झंडा। भिलाई म एक युवक ह पत्नी के रहत दूसर लड़की से करना चाहत रहिस शादी। शादी नइ हो पाए म दूनों होटल के कमरा म एक साथ फांसी लगा के करिस खुदकुशी। मौत ले दूनों के परिवार म पसरिस मातम। बस्तर म अज्ञात हमलावर मन आरक्षक के गोली मार के करिस हत्या। मारडूम थाना क्षेत्र के रेखा घाटी एसएफ कैंप म पदस्थ टुंडेल निवासी आरक्षक नेहरू बेंजाम सामाजिक कार्यक्रम म शामिल होए गए रहिस मारी कोडरी। नक्सल वारदात के आशंका, मामला के जांच म जुटिस पुलिस। डोंगरगांव ब्लॉक के ग्राम कांपा म 5 साल के लइका ल रौंदिस तेज रफ्तार हाइवा। हादसा के खबर मिलत ही लइका के माता-पिता होइस बेसुध। वाहन चालक गाड़ी छोड़ होइस फरार। खेत ले लौटत बेरा वाहन के चपेट म आए ले मासूम भावेश साहू के होइस मौत। कांकेर पखांजूर थाना क्षेत्र म बस्तर फाइटर्स बनवाए के झांसा दे के युवा मन ले 10 लाख के ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। ठग ह फेसबुक प्रोफाइल म बड़े नेता मन के साथ फोटो पोस्ट कर बनावत रहिस माहौल। भिलाई निवासी सातिर हसन खान पहिली भी मध्य प्रदेश अउ भिलाई म कर चुके हे ठगी। जांजगीर चांपा के तत्कालीन जिला शिक्षाधिकारी के एस तोमर ल राज्य शासन द्वारा तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। डीईओ ह पांच अपात्र मन ल नियम के खिलाफ देहे रहिस अनुकंपा नियुक्ति। बस्तर के एक पंचायत सचिव ल काम म लापरवाही अउ अनुशासनहीनता के चलत सीईओ ह करिस निलंबित। ककनार गांव के पंचायत सचिव ललित गौतम के ट्रांसफर दूसर पंचायत म होए के बाद भी दूसर सचिव ल नइ सौंपत रहिस प्रभार। बिलासपुर म शराब दुकान हटाए के मांग करत महिला मन जम के हमला बोलत विधायक शैलेश पांडे के करिन घेराव। महिला कहिन, आए दिन होवत हे चाकूबाजी, नशाबाज करथे झगड़ा। महिला मन ल शांत करात विधायक ह कलेक्टर से बात करे के दिहिस भरोसा।